दे हैं देवर कथी बरोबर वाले बेटा बरोबर ये लोग सही सरदार ना कहेला। कहल ना उ बात ना जाने छोट देवर बेटे बरोबर होले हाँ? तो ठीक है तो ओकर छोट देवर बेटे बरोबर तो तू जेठ बेटा भेली कावना रामायण में लिखल है जे साला बताओ तो हमरा तो जब ओकर बेटा छोट देवर बरोबर बेटा बरोबर तो तू तो जेठे बेटा भेली। अरे वो बात थोड़े कहता नहीं, तू छोट दुलरुआ बाड़े हाँ। तो दुलरुआ के मतलब एगो छोट भाई हमर बाड़े हाँ। कैसन जेठ भाई के कैसे लोग कहला के बाबू के दर्जा दी रे हाँ। यही जगह तो कहलिए कि एगो देवर हा। वो बात के लंग लगाने न हम फिर दोबारा उसे न कही जो कही हो पूरा टेम पड़े खत्म कर देते मेरा लोग अगर ई न जाए विदेश तो हमरा मजबूरी जाए की पड़ी और हम चल जाए तो 3 साल रहे तो बाल बच्चा कहीं पछुआ जाए जैसे ना तू रहे तो अब हो जातो देखे न बड़ी हो जातो था मेरा लोग ओकरा के वो प्यार से चुम्मा देता बढ़िया से बुला के जाए घड़ी जतरा बना दो कपार पर ठीक बा। लेकिन एगो बात वो तो दिन रात दारू पियत रहेला बड़ा उनकर मुंह महकेला। कितना बेर गाली रहे मुंह हाथ बढ़िया से धो मुंह ना धोलिस का रे तोरो तो कहिए से कहलू बरस किन दे कहिए के धोले बड़े तो आवरा तो अल्टर तू बढ़ रे साला दतबर के ने मिलल है पवनिया के मिलल है के ओ होते कि ना विदेशवा जाला गम कई दिए चुमोला महकई मेरा लोग आखिर कौन चीज सहन के वो धर्म हो गेला ठीक है कि निभावल एकदम जरूरी बा। यो धर्म में काम ना खराब थोड़े एगो प्यार से कपार पर चुम्मा देता बोला कि हो मोबिल में हुआ आवाज चुम्मा देता आज मोबिल बुआ जी हाँ इन्हें आई ना इतना प्रेम से बोलो वही है तोरा वो कि ना बोलो तो कहीं अपने के चुमा चाहबे करी अब हम तो कहले रही है कहले रही की बात नहीं थे अब अपने इतना जीत करिए चले गाड़ी हाँ ठीक बा हम अपने के चुमा दे आई कहा माथा पर कथी पर कथी पर माथा पर माथा न बुझ कपार पर कपार पर हाँ साला तू हमरा के मकई में के लेड़ा समझ ले कथी भेल रे केले कपार पर चुमा ले बोले रे चुम्मा ले एक बार केनहू ले ले ना वो कपार पर चुमा ना का पर दूसरा वो चुमा केने ले बोले जे बता गाल पर हां गालो में ना तो पैर पर कथी ओठ पर ओठ में कौन चुमा ले तो साला 24 घंटा गांजा पी के वही में घोकै तोरा कुछ ना बुझाला सही बात कही तड़ी हो न कहले गांजा पी के आला कथे न पछाड़ी हुए से सुन तो तू गाल में ओठ में कपार में चुम्मा ना लेबे हाँ। तो कहाँ लेबे दूसरा जगह बताओ ना और टाल का जगह बहुत मांगल तो है अभी